जय जितवाहन महाराज की जय। एकटा हम जितिया के कथा कहै छी की जे अहाँ सब सुनबै, सब सोहागिन जे हमरा से बड़ हो छोट है सब सुनबी कथा जे जितिया के कथा की है। जितिया के पावन करबक चाही। जे जितिया जे करैये ओकरा मन इच्छा पूरा होइ छै। सुहागिन के बहुत अच्छा मन मुराद पूरा होइ छै। पुत वाली के पुत मिलै छै, कन्या के बर मिलै छै और धन पुत मिलै छै। और कहनो संकट रहे छै, बाल बच्चा पुत्र पति संकट में पड़ल तो जितवाहन महाराज जरूर उपाय उनका से बचा दै छथिन, ककरो संकट में से उबार दै छथिन। जय जितवाहन महाराज की जय। तो आश्विन मास रहे, अष्टमी दिन रहे, तो एगो राजा रहथिन। तो वही राजा के से 7 गो बेटा रहन। तो 7 गो बेटा उनका रहन ना, तो राजा मर गेलखिन। यही आश्विन में, आश्विन मास में जे राजा मर गेलखिन ना, तो उनका 7 गो बेटा पुतौह रहे। तो उनका 7 बेटा पुतौह बहुत चिंतन में पड़ गेलखिन। कहलखिन कि से हमार पिताजी बाबूजी मर गेलखिन हाँ, तो हुनकर कर्म क्रिया हम केना करबै? ई तो झपसी लाग गेलै, बदरी लाग गेलै, तो इमे कोना हुनकर काम केना होते, केना हम व्रत हुनकर काम कल्याण करबे बाबूजी के? सातो दियादनी बतियाथिन आ कहथिन। तो कहलखिन कि से हंसी मजाक में एक दिन हुनका एकेगो ननद रहे। तो 7 दियादनी जे बैसल रहथिन ना, तो नंदो रहथिन साथ में बैठल। तो हंसी मजाक में कहलखिन कि जे हे सूरज नारायण, अगर जे धूप उग जाते, उग जाए धूप, हमारा बाबूजी के पिताजी के काम कल्याण भ जाते कर्म क्रिया, तो हम अही ननद से, अही सती ननद से भटराय से हाँ के हम शादी कर दे। एते बात कहलखिन से सूरज नारायण सुन लेलखिन और सूरज नारायण मोहित भ गेलखिन। जब मोहित हो गेलखिन ना, तो विपरात भेले से सूरज नारायण उग गेलखिन। सूरज नारायण उग गेलखिन तो हुनका अपन 7 पुतोह मिल के आ खूब अपन काम धाम करे लागल। आ जो कर्म क्रिया के जे रहे धंधा से सब अपन करे लागल, आंगन घर अपन भोज भात के इंतजाम सब करे लागल। तो हुनका 13हम दिन पर से हुनका उबेर होकर काम क्रिया खत्म हो गई। जहन हुनका काम क्रिया खत्म हो गए, तो सूरज नारायण अपना मन में सोचलखिन कि जे होकर भाभी सब जे हमरा देलखिन वचन जे हम सती से भटराय से शादी क देव, से हम तो सत छै आ कि झूठ छै। से एक दिन जाका से हम ट्राई मारे छी कि सती के घर में, तो उ सती रहथिन सब 7 भाभी उनका घर में सुतल। आ वो भटरास जे रहथिन सती से दरवाजा देहरिये पर ओछान बिछान क के अपन सुत रहत। तो सूरज नारायण अपन कहलखिन खराम तराम पहन के आ गेलखिन। जहन गेलखिन ना, तो चादर जे हटेलखिन, बस कहलखिन भटराय से अपन भाग गेलखिन चिल्ला के अपन घर से बाहर भाग गेलखिन। केकरो अंगना में दबक के सुत रहलखिन। फिर भाग गेलखिन तो नारायण जी सूरज नारायण अपन आपिस चललखिन घर से। फिर दूसरा दिन से ओहिना कलखिन। कहलखिन भटराज की यदि कोई मनुख रहले चोर चहाट अलै हो, फिर दरवाजा पर जाकर सुत रहल देहरी पर। जहन सुत रहलखिन, फिर सूरज नारायण 12 बजे 1 बजे रात में अयलखिन। फिर 1 बजे रात में अयलखिन तो फिर भटराय सुतल रहथिन सती। तो कहलखिन फिर हुनका चादर हटलखिन तो फिर चिल्ला के चिहा के भाग गेलखिन दूसरा घरे भाग गेलखिन। तो फिर बिहान भेले भाभी से के कहल के देखियो ना से एना हमरा रात खनी के खराम पर चढ़ के 5 हाथ के कोन आदमी से अबै छथिन, हमर चादर उघार दै छथिन, हम भाग जाइ छी चिहा के, अहाँ से अपन अपना घरे घरे सुतल रहे छी। तो कहलखिन कि उनका सती के कहलकै, बस वो अपन तक खा ले, उनका मन भूख तो मिटा गेलै। तो 1 मास भेल, 2 मास भेल, अहिना होते होते 2 4 5 मास 6 मास भेल। तो उनका भाभी सब कहे कि जे ये अहाँ के पेट ऊंच भेल जाइए, अहाँ के देह भारी भेल जाइए। तो वो कहे कि सब लोग खाई छे पिए छे, एगो 6 भाई के बहन छे, 7 भाई के बहन छे, खाई छे पिए छे तो मोटा को ना सब कहे। होते होते हुनका जब 9 मास भेल तो उनका वो पुत प्राप्त भेल सती के।
जहन पुत प्राप्त भेल नहीं तो कहलखिन की से हुनकर भाभी सब भाई सब अचक्का हो गए, बाप रे बाप से हमार कुमारे बहन के जे हमरा बालक भ गेला तो हमारा लोग गांव में रह न देत, हाँ सत हम क्यों करूं। तैयो से ओकरा बालक तो भेबे करो, भाई भी भाई भाभी हुनका अभिमान करे तो हुनका एकटा घर देलके, अपन बाल बच्चा के लक बच्चा के लेकर पोसे लागल। पोसैत पोसैत अपन उ कहलक फिर सती जे हम तो कोनो पुरुष के मुँहे न देखली तो ई हम त हमरा तो भगवान अवतार लेलक। अपन मन में कहथिन जे हम कोनो पुरुष लंग न गेली आ हमरा अपरूपी भेला, भगवान देलन है बेटा तो हम कहूँ न जावे, बेटे के धक रहत। तो हुनका जब जे बेटा प्राप्त भेल तो रहे लागल, होते होते बेटा जब 2-4 महीना के भेल, साल भर 2-4 साल के भेल तो ओकर बउआ खेल जा चौराहा पर, रोड पर चौराहा पर खेल जाथिन ना तो सब लोग के अनेरुआ बच्चा ले, लेवारी से बच्चा आले आ ओकरा कोई न खेले दे, कोई न खेले दे, कहे कि नहीं तुम्हारा तोर अहा के न बाप है न भाई पप्पा है तो अहा कला खेलत, अहा जाओ। तो सब लोग कहल के की छौरा कहे कि जे बेगर पप्पे के हम बेटा थोड़ी तो रहे, तो 2 दिन 4 दिन का बेलगा देलके, तो कान धर दक ओकरा बेलगा देलके। तो उ जेहन आयल अपना घरे कनते कनते तो अपना मम्मी के कहलक कि से ये मम्मी से हमरा पप्पा आ दादा नहीं है, से हम जाई छी खेले तो हमरा न उ सब कहिए बाबा के दोहाई, बाबा के दोहाई, हम जे बाबा के दोहाई कहे छी तो हमरा करे की से सब बेलगा दैये जे तुम्हारा बाबा ना है, बबे ना है, बाबे ना है, से बाबा दोहाई मत पर हो। तो ई लौट के मम्मी लगायल तो कहल अच्छा चुप रहा, आई दिन से तुम खेले न जइहा, न जइहा खेले, जब तोरा न खेले दे तो तू खेले न जइहा। तो उ काने लगल जे हम कियक न खेल, हम तो जाब खेले। तो वो दिन से न तब कहल के सुन ला, जे तोहर बाबा आ दादा है से तो ककरो बाबा दादा है करे, तो 9 कुल 9 देश के 9 राज्य के तोहर पप्पा है। बच्चा के समझा दिलके तो कहल के ठीक है, तो हमारा पप्पा से अहाँ मिला दू। तो ओकरा पप्पा से जे कहल के मिला दे देला तो कहल के ठीक है हम पापा से मिला रहे। तो कहल के देखला से 12 बजे के बाद 1 जे बजते ना तो चौराहा पर अहाँ चल जाए। तो चौराहा पर जाए तो 3 गो डोला चलते, एकटा रहते मलाह के जाल, जाल वाला जे पहले मान जाल के मलाह के जाल एना रहे से जाल जात ओकरा न तू छू, आ पिछला डोला न छू, बिचला डोला के अहाँ से खुट्टा पकड़ लेबे। तो ई कहलखिन कि ये उनकर बेटा जब रहे तो उनका नाम जितमाहन आप पड़ते, तो वो कहलन कि जे अगला छोड़ देलखिन, पिछला छोड़ देलखिन, बिचला डोला से पकड़ लेलन, आ पकड़ के आ उनका न जाही न दे डोला। तो कहल के आय बालक से कैला हमारा डोला पकड़ ले छी, तो कहल के कि हम अही लेला हाँ के डोला पकड़ ले छी, जे नहीं हमारा पिता है, न बाबा है, न दादा है, हमरा कोई गांव में रहे न दैया, देश में रहे न दैया, कही लेवारिस बच्चा है, तू लेवारिस बच्चा है, अनेरुआ बच्चा है, ऐसे ऐसे हमरा कही, हम नहीं, हमरा वरदान दू, हमरा पप्पा से मिला दू, चाहे हमरा अपना बाबा दादा से भेंट करा दू, तब अहाँ के डोला छोड़ब। तो वो कहलखिन कि ओहिमे से निकलखिन सूर्य भगवान डोला में से। तो सूर्य भगवान कहलखिन कि से अच्छा ठीक है, तोरा न रहे से तोरा ना से हम तुम ही हमर बेटा छा, अही के हम पप्पा छी, अहाँ हमर बेटा छी, अहाँ के हम पप्पा छी, जे अहाँ के तो 3 भुवन के हम मालिक छी, से अहाँ के जे पप्पा है से तो केकरो पप्पे न है, आ पीछा जो है से दावा के डोला है, आ हम पापा के डोला है, से जाकर बाबा के प्रणाम कलू। फिर उ कहल के तो बाबो के प्रणाम कलन दादा के, आ पितोजी के प्रणाम कल के, तो कहल के कि हमरा वरदान दू। बच्चा कहलखिन तो हमरा वरदान देव तब तो हम दुनिया में रहब। तो सूर्य नारायण कहलखिन जे देखला आश्विन मास रहते और अष्टमी के दिन रहते, तो अहाँ ना से अहाँ के व्रत करत देश में पृथ्वी में सब जितिया अहाँ के नाम पड़ गेल आई से जितमाहन। तो जितमाहन नाम जे पड़ गेल तो अहाँ के व्रत लोग अष्टमी के उपास करत, दुनिया के लोग गांव के लोग सब अहाँ के जितिया व्रत करत। तो व्रत जे अहाँ के जितिया के व्रत जे अहाँ के करत, तो अहाँ की करबे जे सब पबनैतिन के एक हवक्का का से खून पी लेब, अहाँ सबके खून पी लेब तो उहे खून पी ले, अहाँ 1 साल मस्त रहब
आ ऊ खून पीले मस्त रहबा। सबके बाल बच्चा के यहाँ से जे अहाँ के पबनी करत सबके अहाँ से आरक्षा करबे, आरक्षा करबे। और जेकर बेटा जेकर साई जे संकट में पड़ जते तो ओकरा बेटा साई के अहाँ संकट से उबार देवे। और बांझिन के पुत्र देवे, और अवला के कया समांग देवे, नैना देवे। तो अहाँ के सब व्रत करत आ सब अहाँ के से चुमत। महज एतेक अहाँ के हम वरदान दै छी जे अहाँ जरूर रक्षा करबे। केहनो संकट से रही पड़ल तो ओकर संकट से अहाँ के जे जितमाहन के बच्चा वाली के बच्चा के साई के अहाँ जरूर निपाट कर देवे। तब अहाँ के व्रत सब करत। अहाँ के जे 2.5 घोट 2 गो 1 घोट खून पीवे, ओहे पी के अहाँ साल भर मस्त रह। फिर अहाँ के साल भर आहार न मिलत। साल भर में एके बार अहाँ के आहार मिलत खून। सब अनाहार के खून पीवे तो वही में अहाँ मस्त रह। जय जितमाहन महाराज की जय। जे कहे ओकरो मनोरथ पूरा होय, आ जे सुने ओकरो मनोरथ पूरा होय। महज ई जितिया के खिस्सा अवश्य सुनब, आ सुन के जरूर घंटी दबाए अवश्य। जय जितमाहन महाराज की। हमर नाम छै पार्वती शर्मा। जय जितमाहन महाराज की।